हे भगवान, मन्नै माफ कर दिए। जब लुगाई कती सारे का हार जा ना, तो ये मरण का मन बणावै है। और हाँ, एक बात और भगवान, जब लुगाई भेजै है ना, तो उसकी इज्जत करणी ए भेज्या कर। क्या करूँ था? के करूँ तो क्या हो गया था? इसा तो मरता है, नौबत आ खड़ी हो गया। तू थोड़ा घर में, और फिर रह गए तेरे बालक। आज वो माँ पे इल्जाम लगावै है, आज हम जो तेरे पेट तै पैदा ना होते, क्या फायदा है इसी जिंदगी का जिसमें खसम भी काम का नहीं और बालक भी। क्यों, खसम ने के कमी छोड़ राखी थारे खातर? सब किमे थारा ढूंढ भर दिया कमा कमा के, और क्या कर दिया? फिर वो कमाई नै खा लिया, वो कमाई की धोक मार लिया। अरे जब चैन नहीं घर में, सुख नहीं, शांति नहीं, तो क्या करांगे उस कमाई का? तू जीण दे है? कदे सोची एक बार भी हमारा क्या बणा है? तू कहाँ का चला जावे? सारे रोते हैं अंडे को। तो काम खातर है, तो कहूँ सूं, काम खातर भी रोओगे तुम, रोओगे सुसरो। मन्ने जाणा। जा, जा, जा। अर ना तो ले मैं मारूँ डले और बांध लिए मेरे ससुराली दो चार। हाँ, इब तो बचा ली, आगे बचाया भी नहीं। क्यों नाक कटवाण लाग रही? मार, मैं अपनी सासू को, हूँ तो मरी कोन्या, डूब के मैं मार दूंगा। आगन मर ले, देख न। ढोंढरे करके दिखावै सै। अरे, कुआड़ भी खुले पड़े हैं। गुल्लू रे! हाँ बाबू। खेत में कौन गया? तने बेरा है ना, खर्चा चाल रहा है यो, सारी जुआर चढ़ राखी सै। बाबू, वो गौरव की मम्मी बीमार हो रही थी उड़े, उसने लेके चला गया था, मैं जा तो कोन जान पाया। क्यों, उनके घर के कित गए सारे? थमने ठेका ले रखा है यो? वो आया था घर ने, न्यू कहा था कि गाड़ी लेके चल पड़े एक बार। अरे बीमारी में तो काम आया करैं बाबू। जब चला गया था। कोई काम ना हो किसे के। कोई बात ना, इब चला जा खेत में, इब चला जाएगा ना। इब उठे धुकेगा जाके यो, सारी जुआर किया चक्कर राखी। बाबू, ये ना थे तो तम कर लेंदे एक दिन तो रुखाली। अर के हो गया, हर बीमारी में जाणा होया करे, ये चले गए। हाँ बाबू, शालू सही कह है। और वो भी इतनी छोटी सी बात पे हाथ ठा दिया, या तो गलत बात है। सही कहवै है बहू। चुप! सही कहवै है बहू। रपिये ले लेके तो रखे जुआर के, कितने दोगे उनते? रपिये ज्यादा कीमती अक बाबू किसी की जिंदगी? किसे की जिंदगी कोनी जरूरी, सबसे पहले अपना काम जरूरी सै। कोई किसे काम ना आवे। बाबू, तम कित थे? एक दिन तो रुक। चुप बाबू की बच्ची, मैं कित था? तो फिर रुक तो जा, जब एक बस थोड़ा शांति तै काम ले ले, और बालक को कोई हाथ ठाया करे, हैं? फिर तेरे धर दूं दो चार, तू आप सिखा देगी, तक की ढाल के करया करे। सारी उम्र होगी। सारी उम्र होगी। मन्ने तो थप्पड़ खान ते सारी उम्र होगी, बताई कोई ना। इस जुबान ने गेठुआ के भीतर रख ले, ना काढते आनी बाहर नहीं लाऊंगा। बाबू, कम से कम मेरे आगे तो ना मारा करो। हाँ, मारया करो। इतनी शर्म हो तो अपना काम ना कर लिए। तम तो इस ढाल कहो बाबू, जणु मैं किमे ना करता। के थोथी करे है? हैं? तो अरे मन्ने तो बता दे, मैं न्यू करूँ सूं। ये क्यों बालकां के सिर पर तड़के तड़के ये राणी गहन मचाण लाग रहा? तेरी आवाज तो पड़ोसी सुत्ते होंगे ना, वे भी जाग जाएंगे। रहण दे, मत ना तड़के तड़के कलेश करया कर। के कह है? तड़के तड़के 9 बज रहे सै, इब तक सुत्ते ना उठो तुम। करे सै बात ये, पड़ोसी जाग जाएंगे तेरी आवाज ते। जा बेबे, कर लो काम। कर लो काम है। इन्हें समझा दिए ना, बकल तेरी उतरेगी। कई बार समझा ली मन्ने तेरे ते, इन्हें चेत में कर दे, ना जाणा है मन्ने, सुन गी। जाण रे हम तो तन्ने। जाण। बेरा ना कद गैला छुटेगा। कितनी ए कह डर, 70 बार कह राखी सै, जो मैं बात कह दूंगा, अटल सै, मान लिया करो उसने, फिर भी ना। करणा किमे हाथ नहीं, मेरा है खून मीठा लागे सबने। घेर आई के? ए, घेर आई। घणी देर ला दी, कितनी देर तै बाट देखण ला रही हूँ, माठो आए दे आके। ला दिखा हाथ। ला, लगाऊं। शालू, मन्ने तेरे ते एक बात करनी थी जीजी। ए बेबे, चालती चालती कर लिए, बोझ लाग जाएगा मन्ने। अर ऊं भी घाम में खड़ी नै कई देर होगी तेरी बाट में। आ जा, ठा ले तासला। इसी उम्मस कर राखी राम नै, एक दिन बरस के अर कति रंगा दे सब क्यां ए। तू इसे कान ध्यान दे है, मेरे दिमाग में तो किमे और ए बात चाल रही है। ए, के चाल रही है, बता दे, के बात होगी? मैं नू कहूँ थी। हाँ। के नाम होया करे, तन्ने बेरा है मन्ने सूट सीमणे आवे हैं। हाँ तो सही सै फिर। माँ तै बूझ के ना, हाँ। सिलाई सेंटर कर ल्यां, घर नै बैठे नू है, सूट भी सिम लेंगे, घर की घर में काम हो जाएगा, बाहर भी कोन जाणा, और 2 रुपये हाथ में भी रह जाएंगे। ए बावली, इतना मैं कितनी समझाऊं ये? तो एक बात बता मन्ने, सेंटर कर लेंगे, हैं? ये 10-15 मशीन खरीदेगी, खर्चा लावेगी। भाई कौन आओगा अपणे घरां सीखण नै? बाहर बाबू जाण दे नै, घरां बाबू का डर तै कोई आवे ना। लुगाई पताई तो छोड़, ये बाबू का व्यवहार का कारण और छोह का कारण माणस भी अपणा आण तै कतरावैं सैं। तन्ने के लागे है, छोरी छापरी आ जाएंगी अपणे, वो भी सिलाई सीखण नै? हाँ जीजी, इसमें अपणी गलती थोड़ी ना है, बाबू की गलती है। बाबू नै व्यवहार इसा बणा राख्या है, कोई अपणे धोरै खड़ा होण तै भी कतरावै। ये तो बाप का करेड़ा औलादें भुगत्या करे बेबे। बाबू जो करे है ना, वो अपणे पै असर होगा। ना तो किमे काम कर सकते। खेत में ही देख ले, लामणिया मजदूर सब काम सैं, अपणे कोन्या आते। क्यों ना आते? क्यों बेरा सै, ज्यां ज्यां करेगा, कोई ना सुणे भाई दूसरा। मानूं हूँ, अगले नै रुपये कमाणे हैं, पर नू कोई ना रुपये कमावै गाल खा के। हे, वा बात तो सुणी थी, कोई ना 10 घूंट प्या के 20 घूंट काढे है। पर बाबू तो इतने प्यावै भी कोनी, उसतै फालतू देखी उनका जीणा हराम कर दे है। ए, मेरी माँ तो कह्या करे, अक बोले इसका व्यवहार मन्ने पहले बेरा होता ना, मेरी छोरी मरी कोन द्यूं इस घर में। हाँ। इब के फायदा पछताए। हे जीजी, आंख्यां देखी माखी कोई ना खावै। अर जब पहले किसे नै बेरा हो के ये इसे हैं, तो क्यां नै आपां आड़ै ब्याह रे। या तो सही है बात। और हाय। के? बाबू है ना वो। ये सच्ची बाबू है, चाल। चुपचाप लियो रे, सीधी राह रा। ये नीम जांग ते दिया। हितेश रे। हाँ माँ। गेर बेटा इसनै डाले ठा के ना उड़ै। अरे देख, सारे नै कट्ठे गेर दे, बखेरे ना। फिर आ गया ना आड़ै, तो मुकदमा हो जाएगा। आज ये नी करणा आंता और वो नी करणा आंता। देख, कदे लाग जा। ना, मेरे ना लाग। ले, लकड़ियां चुग लेंगे, इनमें रोटी बन जाएंगी। मुकदमे तो रोजे करे हम। तो भाई, जो आदमी आदत तै मजबूर हो जाए ना, उसका कोई कुछ ना कर सकता। बहुत समझा लिया, अर तमने के बेरा कोन्या, तेरी माँ की कदे चालण दी है के? सही कहा है माँ, बाबू को शर्म तो रह कोन रही, जित जी करे उड़ै थपड़ा दे है। नू भी ना देखता कौन कड़ै खड़्या है, यार दोस्तां में खड़्या, कित काम जाण लाग रहा है। अरे ये थारे बालक आ रहे हैं, के सोचेंगे, इनका आगे हाथ ठा दे है। भाई, अपणे हिसाब तै तो लिया मन्ने समझा, अर मैं तो है ना इब एक काम कर सकूँ हूँ, भगवान तै है ना या दुआ कर सकूँ हूँ, अक इसनै ठा ले। ए माँ, क्यों इसी सोचे है? अपणा ही नुकसान है। नुकसान नफा ना देखणा, न्यू देखणा है अक इसका दिमाग क्यूकर सेंटर में होगा, ओड बड़ा हो रहा है, ओड ओड कुंगरा का कुण रैपटे मारया करे, हैं? या तो बात सै। मैं ना छेत्या करता, मन्ने कोई दिक्कत कोनी थी रे बालकां के, माँ के स्यामी, बहू के स्यामी, कोई फंड होया भाई इसका? और कोई बातचीत भी ना होती। अगले घणा बड़ा पहाड़ हो है, वो अपणे आप राई का पहाड़ बणावै है। बेरा ना के दिमाग में बड़ रहा, छोटी छोटी बातां, पाणी ना ल्याया, चूल्हा में आग ना बाली, होक्का ना भरया, इन बातां पर थप्पड़ थोड़ी मारया करे, थोड़ी बहुत डांट फटकार हो जाया करे। भाई, इसकी गेल्या बेरा के कहाणी हो रही है, कै तो पा गया धन, अर कै आगे इसके दिन, धन धन तो सै कोन्या, इसके भाज रहे हैं दिन, ज्यां तै हमने तासे राखे है। माँ, तू इन दिन दाना ने छोड़, किसे स्याणा सपटा के दिखा ले, कदे और किमे ओपरा पराया हो। अरे हितेश, यो ईब बदल्या हो ना, तो न्यू सोचूं, अक ले किमे ओपरा पराया हो। अरे, यो तो अपनी माँ के पेट में तै लिकड़ते ही इसा बतावै है, इसका किमे कोन बदला है, इसा रहणा है इसने, स्याणा धोरै के। चाहे तू किते लंदन ले जा इसने, डॉक्टर भी नाट जाएंगे इसका इलाज करण नै। अक इसका है ना कोई बीमारी है कोन्या, अपने आप पाल रहा है बहम, और बहम की तन्ने बेरा है, कोई दवाई ना होती। इसका मतलब तो यो हो गया माँ, जब ती बाबू जीवै इतना भुगतना पड़ेगा। भाई, जिसा सै ना, उसा ही रहेगा। तेरे मेरे कहे तै ना तो बदले और ना किमे और होवे। कर ले अपना काम, जाड़ा आ गया ना, तो मेहंदीपुर की सुनावैगा। क्यों? उन्हें थोड़ा ठाली खड़े अच्छे कोन लागते। ले, मैं भी ये लाकड़ी चुग ल्यूँ हूँ। ठीक। और इन्हें ना बेटा, सारयां ने डोली का सारा ला दिए। ए शालू, कुकर बंद करिए, कुकर के गैस बंद कर दे, चार सीटी आली। नई नई सब्जी चाहिए इसने, कदे पालक बनाओ, कदे हरी सब्जी बनाओ। अरे बेटा, कती सुन्नी बाटी ला राखी सै। क्यों, क्या? चलो, कित जा है? कड़ै जाती, अपणे घरां जा सूं। क्यों? छाती फूक के धर राखी। न्यू बता दे नै, क्यों ओटण खातर हूँ के मैं इस घर में? पहले बाप के ओटा करती, बेटा भी हो गया उसे बरगा। तो शालू, न्यू थोड़ी ना जाया करै बेटी घर छोड़ के, हैं? अगले तू उठा के झोला और चाल पड़ी, ना बूझणी, ना ताजणी, ना किमे कहणी, ना सुणनी ना। तू तो रहण दे माँ, तू तो ज्ञान देंदी सुथरी कोना लागती। जब तू ही अपणे पैरां पै हो ना, तो यो सारा घर संभले, आराम तै रहवै मिल बांट के। पर ना, पहले तो तने पर खोले बाबू के, अरे इब तेरा बेटा उन्हें राह पै चालै है, मैं ना भुगतूं जिंदगी भर नू। तेरा कसूर ना बेटी, कह ले, वो कह्या करै ना, कुछ इंसान धरती पै आवैं ए न्यू हैं, दूसरे की सुणन खातर, और उन म्ह तै मैं एक बणा रखी। तू बणा रखी है, तो बणी रह, मैं ना बणूं। अपणे घरां जाऊं, समझा रही अपणे लाल नै, मन्नै लेण नहीं आ जाएगा, मैं अपणा भाई छुतवाऊंगी, देख ले कदे खोया फिरता हो यो। तू उसकी बात छोड़, तू मेरी तो बात मान ले। क्या मान लूं माँ? वो सेम नखरे, वो ए बोलणा, वो ए हाथ ठाणा, पागल हो रह्या सै के यो? देख शालू, मन्नै के सहारा, थारा ही सहारा है बेटी। म्हारा सहारा क्यों है? लोग तेरा जीवै, बेटे तेरे रही, सहारा ढूंढ ना तू, सुधारती क्यों ना इननै सारां नै? लठ लेके मारूं? भाई, म्हारे कोनी बस की बात, दिन रात तो सुसरा के डर में जियो, हैं? अपणे घर में कती नू कैद खाना बण रह्या सै, फेर खसमां की रहेगी छाती पर छड़ा वो न्यारा। तू एक मिनट बैठ, बैठ। बैठी के हो जाएगा, मैं ना मानती। हाँ, तो मानी ना, बात तेरी होगी इनकी। ये तूने बता। सारा दिन काम करां, डांगरां की ढाल, कती नौकरां की ढाल, फ्री के नौकर मिल रहे सैं, बोल लेंगे। मेरी तो सुण ले। ये देख, तेरा बाबू सारा ना ताशे जावै है, तो मन्नै थारा ही सहारा है। म्हारा सहारा क्यों है भाई माँ? है म्हारा जी कोन्या? अक म्हारी, तेरी तो जिंदगी कट गई, हैं? तेरी तो निभ ली जुकर निभणी थी, जिस आदमी के तने निभा ली। अरे निभा के मिल्या के? ये हमारे बरगे और दुखी होए। जब तू शुरुआत में छोड़ देती ना, तो या औलाद होंदी ना हमारे बरगी आंदी दुखी होण खातर। सारे बोए बिघन तेरे ही। तू बहू है, बेटी कोन्या। फिर वो कहो लोग, अक बहू भी बेटी हो। बेटी भी कोनी खटावै इसा बाप का अर इसे भाइयां का तो। ठीक सै, ये तो बहुआं की छाती हो है, जो दुख सुख सबके झेल के भी पड़ी रहवै है। तो एक माँ तो अपणी बेटी नै कह सकै है ना, जे बेटी माँ का दुख ना समझेगी, फिर और कौन समझेगा? समझ लिया। और मेरे तो राम ने दी भी कोनी बेटी, इब तम तो छोड़ छोड़ भाज जाओगी, वा भी चली जाएगी तड़के, और मैं जाएगी और क्या करे बेचारी? मैं भी चली जा, हैं? कोई बात ना, छोटी मोटी बात हो जाया करे। अगर वह इस तरियां का व्यवहार करे है, काम रोवै ना तू। एक तो ठीक सै, बात तो छोटी मोटी कोनी होती, पर तेरे आंसू देख के फिर रहणा पड़ जाए हमने इस झुंड में। तो मैं न्यू कहूँ, लुगाई नै बेटी थोड़ा न्यू कह। बस रहने दो, ठीक, किसे बल्कि कोनी हम तो। ये भी के करे बेचारी, और मैं कितने दिन रो के डाटूंगी ना, तो इस आदमी के किमे पल्लै पड़ रही, और ना इन बाळकां के किमे। यो गोलू भी अपणे बाबू की तरियां हो रहा है, हैं? अरे थोड़ा बहुत तो अपणे बाबू नै देख कर बदलै, हाँ भाई, घर का माहौल बदलना है। बता, ये बहू भाज जाएंगी, के करेंगे? Our new कुण डटेगा? मैं कितने दिन डटूंगी रो के नै? एक दिन तो हर चीज की कह्या करै ना, आती सब क्यां की बुरी हो है। अर ये समझण नै तैयार नहीं बाबू बेटा। बेरा ना तो मेरा ही खून मीठा लागै है, अक मेरी गैल लाग रहे हैं, न्यू भी बात समझ में ना आती। जान गेड़ा लिया गाम का, अर इन बाळकां की बुद्धि में बेरा ना के बड़ता जा, समझ में नहीं आ रहा। ओ, हाँ ताऊ। के बात, 24 घंटे इस फोन में बड़े रहो, मान मर्यादा सब किमे भूल गए। ना ताऊ, काम लाग रहा था किमे। काम लाग रहा था ना, राम रामी ना, श्याम श्याम ना, छोटे नै देखो ना, बड्डे नै देखो। तो ध्यान कोना, राम राम ताऊ। राम राम का बच्चा है, खाण दे देगा ये फोन। अपणे लखण सुधार ल्यो। देख ताऊ, इतनी तो कोई बड़ी बात है कोनी, जितनी सुनाण लाग रहा है। वाह भाई वाह, बहुत अच्छी बात। कोई बड़ा बुढ़ा था तो अच्छी बात सिखाओ ने, वो थमने गलत लागे सै। और ये थारी फोन वाली बात, ये सारी ठीक सै। शर्म कर ले किमे आंदी हो तो। देख ताऊ, तेरी इज्जत है, ज्यादा रुक रहा हूँ, ना तो देर में के सुना दियो रे। ठीक, सारी ये बात सुना अपणे घर ना जाके दिए। हाँ, और कर भी के सको थम? या आओ सब सुना देंगे बड़े बूढ़े तो, और तो किमे आंदा कोनी। कमा खा लो, किते खाया जांदा हो तो। तो फिर देख भी ले, गाल में लगा सुनाने के मैं तो। तो ठीक कहूँ सूं, मैं गलत कहूँ सूं? फोन में लखण देखण लाग रहा हूँ मैं, के चाल रहे थे। फोन में ध्यान था, जब याद हो रही। ना रही फोन में, वाह, तो मैं रोऊं सूं। और 24 घंटे इनमें बड़े रहो, अपना काम धंधा कोन देखते। करे सै बात ये, शर्म करे सै हम थारी। कह दे फेर इन्हें भूंडे लागण लाग जा सै। तो भूंडा तो किमे कोन लगदा, पर शर्म तमने भी आनी चाहिए। बड़ा बूढ़ा माणस है, तमने सोचनी चाहिए, भाई किस ढाल समझाने का तरीका रहता है कोई। क्यूकर समझा रहा बाळकां ने, सारा दिन साई पीटे जा तू तो। अच्छा, मार ते थम सिखाओगे? अक हमने बालक कुकर समझाणे सै, वो धोली ना हो रही मैं डाडी। जमाना देख्या सै हमने यो, तो लखण देखां जिद्दे कमां सां। देख रहा क्या ताऊ जी, समझाओ तुम, सारा दिन भै भै करे जा करने। अरे मैं ठीक करूं सूं, फिर भी ना सुधर के देंदे थारे बरगे। कहे जाओ चाहे कितनी भी, इस कान में सुणा, इस में तै बाहर। फिर इन तै न्यू कह द्यो, अक म्हारे तै न्यू कहवै सै, काम करते हैं थारा आंसर हो सै, अरे तेरे बाप कान्या देख ले, सारी हाण खुड्डां रले जाओ। बेरा मन्ने तो दिखै है मन्ने, सारे काम करूं मैं, तेरे ठाली कोना हांडदा न्यू। हाँ, दिखै 24 घंटे जिते देखो इन गालां नापते हांडे जाओ, कदे जोहड़ पर, कदे कुआं पे। तो किमे काम भी जांदा, न्यू ठाली कोनी हांडदा। हाँ, ये काम सै कुआं जोहड़ां पे, ये गालां नापे जाओ। अरे सका, जा, मर जा, कर ले काम। इसने कितनी ए कह लो, इनका एक भी समझ में नहीं आओ भाई। राम जाणे के खा के जाम रखे सैं ये। सुनो के, मेरे दिमाग में किमे बात चल रही है। बोल। मैं न्यू सोचूं, मैं सिलाई सेंटर कर लूं, घर का काम भी चल जाएगा और घर की घर में भी रह जाऊंगी और 2 रुपये हाथ में भी आ जाएंगे। सही काम नहीं है? तेरा दिमाग खराब हो रहा है के? तन्नै बेरा कोनी बाबू का सुभाव का, माँ का ही थपड़ा दे है, तन्नै तो मानना ही के था। वा बात तो ठीक सै, पर न्यू भी देखो ना, इसमें गलत काम थोड़ी ना है। अरे गलत कोनी, लेकिन बाबू का तन्नै बेरा है, बाबू का नजरां में बहू काम नहीं करया करै तो नहीं करया करै, ठीक है। अर वो इसा सिरड़ी माणस है, जब उसकी बातां नै काट के आप्पे करेगी ना, तो खामखा किमे अनहोनी हो जाएगी। तो इसमें गलत बात कौन सी होगी? न्यू तो बता दो एक बार। अर वा बात सै, थारे ब्याही आ रहे हां, ना कि बाबू के, जो हर चीज बाबू तै बूझ बूझ के करां। स्याणी, इस घर में तो यो ही चालेगा। अरे म्हारी औकात ना है इतनी बाबू के स्यामी बोलण की, अर तेरी सिलाई सेंटर की बात कुकर कर लूंगा। तम मेरी बात समझते क्यां तै कोनी? छोटी छोटी चीज होया करै ना, उस खातर भी तरसां हम ही। अर न्यू भी किमे हाथ का काम कर लेंगे, 2 रुपये रह जांगे, दूसरे का मुंह कान देखण की जरूरत ना पड़ेगी। तो तू के चाहवै है? मैं न्यू चाहूँ हूँ, तम बाबू तै बात कर ल्यो, बाबू नै समझा दो, क्यूकर ए मान जा बस। अपणा तो ब्योंत सै कोनी लात घूंसे खाण का, जो तन्नै घणा शौक सै, तो तू बात कर लिए। तो एक बात बताओ, कत्ते न्यू सारे चुप बैठे रहोगे? एक ना एक दिन किसे नै तो आवाज ठाणी पड़ेगी। अब डरे डरे काम चली जागा, न्यू जिंदगी ना लिकड़ै। जब मेरे तै बड़ला शांत बैठा है ना, तो मेरा कोई हक ना बणता, वो भी ठीक है। अर मैं कोन कहूँ। तो के सोचण लाग रही हूँ? वे चुप है, तम भी चुप बैठे रहोगे? वे न्यू बाट देखैं तम बोलो, थम उनकी बाट देखी जाओ। सही है यो थारा काम तो, घुट घुट के हम मरी जावां। ठीक है, तो हमनै 2 साल होए आड़ै, हमनै 24-24 साल हो लिए, हम भी भुगत रहे हां। सही कहो हो। पर एक बात तो बताओ कि हम न्यू ही घुट घुट जी जावां के? मन्नै ना बेरा। थारे तै तो कुछ कहण का फायदा है कोनी, किमे कह लो, सिर के ऊपर तै बात जा है। इन्नै ना कहूँ तो और किसनै कहूँ घर नै, और तो कोई सुणनिया है कोनी, ये भी ना सुणते। इन्नै चिणवा नहीं दे भाई देश। जी तो मेरा ऐसा करे, गेर और दूं, चिणवा दूं। न्यू के डटे हैं, बड़े सिर ज्ञान दिया, पड़ जाई। इतना लोभी है, उड़ै बलाई में ठुवाई है ईंट, अर फेर या डोली खिंचवाई है बाबू नै। भाई, छाती भर दी। बाबू का तो नाम ए ना लिया कर मेरे आगै, ठीक सै। तो और किस आगै कहूं, तू बड्डा है, समझा नहीं सकदा, कह दे यार। के समझाऊं भाई, समझा है वो, हैं? राज तै समझाओ तो ये समझे, उसका किमे समझ में कोनी आओ भाई, न्यू ए जीणा है। माँ। के हो गया? तू बता माँ, तू के काम आई है? क्यों ताती तावली हो रही है? क्यों टोहण लाग रही फिर माँ हमनै? अरे तम सारे के ढूंढे, ये पाए कोन्या, तो न्यू सोची कि एक बार रोटियां की कह दूं, रोटी खा ल्यो है। रोटी के माँ बाबू खाण दे है? छाती भर के धर राखी सै। यो घर घर कोन रह रहा माई बे, जेल हो रहा जेल। इसतै आच्छा तो किते बाहर दिहाड़ी करके खा ल्या ना, वो ठीक है। तो रोटियां में थोड़ी ना बरचा है वो। रहने दे। बता। तू भी इसी ए सै, बाबू की मेर धरी जा है। तू किमे कहवै ना, तो बाबू के मानै कोनी। एक बात बताऊं माँ, देख कहनी नहीं चाहिए, फिर भी बताऊं तेरे तै, लुगाई अपणा आदमी नै दाऊ समझा सकै है। अच्छा, तुमने समझाया ना है। अरे तुम मेरे ऊपर इतने ब्लेम लगाण लाग रे, कदे न्यू देख्या है अक मेरी माँ धोरै बैठ के ना अपनी माँ की कोई बात बूझ ल्यां, हैं? सब किमे जो आवै होए माँ के सिर पर चढ़ै है। न्यू तो वा उस दिन झोला ठा के जा थी, हैं? अर गुल्लू तू तो बोला ए मन्या, तेरे में तो वही गुण आंदे जा हैं जो तेरे बाबू में है। के गुण आंदे जा माँ? मैं तेरे बहू का क्यां तै रैपटे पाड़े भाई? रैपटे, फालतू बोलोगी तो रैपटे खाओगी। अर इसी बन्नो की मन्नै कोई जरूरत भी कोनी। हाँ, तो यही बात तेरा बाबू कह है। अर के कह तू, बोला धोरै बैठ के कोनी बतलावै, काम कितना सै, पथवारे आला बरगा काम हो रहा है, कितना ही कर ले उतना ही थोड़ा थारा तो। ठीक है, कम मत करो। सब दिन काम में तासी रखो, बोले फिर मैं इधर बैठ के कोनी बतलांदा, के बतलाओ माँ? अर बतलाण नै सै भी के इस घर में? अरे माँ, गलती इसकी ना है, ठीक है? जब सारा दिन आदमी के ऊपर कलह उतरेगी ना, तो वो छो किसे के ऊपर तो थारे पे एकले पे उतरे के वा कलह? मैं कोन्या उठती के उस कलह नै? हैं? तो तू कह ना सकती के? अरे माँ की बेटी होया करे, बेटी कोन्या तो बेटा के स्यामी तो रो सके है ना माँ। पर तम कदे कदे बूझियो तमने अपनी माँ तै, अम्मा, तेरे जी पे के बीते है? रहण दे माँ, तेरी तो मेर भरै है, तू ए मगरमच्छ के आंसू हमनै ना दिखाया कर। हाँ, मेरी भरै है। ना, एक बात बता ना, इब मेर भर ली थी, इब तन्नै के करया फिर? ना भाई, तेरा बाबू इसा कोनी, रोटियां ले थोड़ी, बस बूझी थी, गेर दी पार तन्नै। के करूं तै? न्यू बता दो मन्नै, मर जां के मैं? तू क्यों मरै माँ? म्हारै दे दे घेटी में गूठा, के उसकै दे दे, वो मर जा तो। वो जिसा भी है ना, थारा बाप सै, मानूं हूं मैं, अक उसकी आदत बहुत भुंडी है, पर फिर भी तमनै इज्जत करनी चाहिए। तम अपनी ओड़ तै क्यों कसर छोड़ो? फिर थारे में अर उसमें फर्क के रह जाएगा? इज्जत तो जब करां ना, जब अगला नै सोवण दियो। छोटी छोटी बातां पर तो थप्पड़ मार दे, फिर इज्जत भी करां हम? तो के बात होगी रे? अरे बात के ना हुई माँ। अरे भाई, होगी हवा की, बस। तेरे पै होंदी होगी सहन, म्हारे पै कोनी होंदी। एक बात बताऊं माँ, तेरी कोख तै जन्म लिया ना, इसतै आच्छा तो जन्म लेण की टाल कर देंदा। अच्छा रे, ये दिन आगे के, अक बाप की गेला माँ भी घसीट दी। दिन ल्याए हैं माँ, दिन आए कोनी, दिन ल्याए हैं तमने। सही कहो तुम। चल भाई, कोनी रोण तो शहर में कोई काम में कोनी। सही कहो बेटा, माँ डायण हो है, कितना ए हो जाओ, बाळकां को हो जा, जब माँ खसम तै कोई किमे कह दे, जब माँ बहू किते ओळ सोळ कर दे, जब माँ, मतलब माँ का ए कसूर क्यों लिकड़ै है? माँ इसी के बणा राखी है? अक जो किमे आवै वो माँ के सिर पर चढ़ जा। अर आज तक गुल्लू, तन्नै वा बात कह दी बेटा, जो बर्दाश्त करण की कोन्या। मैं तो तेरे बाप तै ना बहुत दुखी हूँ। अर आज तन्नै न्यू कह के, अक तेरी कोख अर मेरी कोख में के खोट था रे? मन्नै तो न्यू पाळे हो ना, ज्यूकर और माँ पाळे है। हाँ, खोट यो था, अक मन्नै न्यू ना बेरा था, अक निकम्मे खसम की निकम्मी औलाद होगी, जो अपनी माँ नै अपने बाप के हिस्सा समझेगी। बस, बहुत हो गया। मैं कद लग ठोडिया कै हाथ लगाऊंगी? मैं किस किस नै मनाऊंगी? मैं क्यों मनाऊं? कोई सै मेरा, ना बहू, ना छोरे, ना आदमी। कोनी जिया जा, बहुत बर्दाश्त कर ली। पीहरिया मैं जाऊं कोन्या, क्यों अगला के खामखा नै जाके ना वो करे। मैं तो मरूंगी बस, आखिरी हथियार यो है। हेमलता चली जागी तो कम से कम तन्नै ये बात सुणन तो ना, एक बेटा अपनी माँ नै न्यू तो ना कहेगा, मैं तेरी कोख तै लेकर जन्म तक की। हे भगवान, मन्नै माफ कर दिए। जब लुगाई कती सारे का हार जा ना, तो ये मरण का मन बणावै है। और हाँ, एक बात और भगवान, जब लुगाई भेजै है ना, तो उसकी इज्जत करणी ही भेज्या कर। क्या करूँ तै? के करूँ तो क्या हो गया था? इसा तो मरता है, नौबत आ खड़ी हो गया। तू थोड़ा है घर में, और फिर रह गए तेरे बालक। आज वो माँ पे इल्जाम लगावै है, आज हम जो तेरे पेट तै पैदा ना होते, क्या फायदा है इसी जिंदगी का जिसमें खसम भी काम का नहीं और बालक भी। तू खसम नै के कमी छोड़ राखी थारे खातर? सब किमे थारा ढूंढ भर दिया, कमा कमा के, और क्या कर दिया? फिर वो कमाई नै खा लिया, वो कमाई की धोक मार लिया। अरे जब चैन नहीं घर में, सुख नहीं, शांति नहीं, तो क्या करांगे उस कमाई का? तू जीण दे है? कदे सोची एक बार भी हमारा क्या बणा है? तू कह के चला जावै, सारे रोते हैं को। तो काम खातर है, तो कहूँ सूं काम खातर भी रोओगे, तुम रोओगे सुसरो। मन्नै जाणा, मैं जा, जा, जा। और ना तो ले मैं मारूं, डले और बांध लिए मेरे ससुराली तो चल। हाँ, इब तो बचा ली, आगे बचाया भी नहीं। क्यों नाक कटवाण लाग रही? मार, मैं अपनी सासू का हूँ, तो मरी कोन्या, डूब के मैं मार दूंगा। आगे मर ले, देख ना। डोंडरे करके दिखावै सै। चल। अरे गुल्लू, उरे नै। के बात है? गले खाकर छूट गए सब। आज इतनी नौबत आ गई है कि मरण खातर भी तैयार होगी। बर्दाश्त किया डोली बाबू। क्या बर्दाश्त कर लिया? एक मैं थप्पड़ ना खाऊं थारे पै बार बार मैं। अच्छा, और हो गए थम ही। बाबू, ओड़ की के बात सै? बोलो पाछे और थप्पड़ पहले ही मारो। के बणा रखे हो? कसाई खाना थोड़ी घर हमारा। अरे के है यो? माँ। थारे लखण सैं ये। म्हारे क्यों लखण? लखण थारे हैं ये। किसे ना जीण देते। के हो गया? माँ बेइज्जत कर रही है। मरण जा थी, यो तो मैं ठीक सै खेत में था के मन्नै दीखगी, बचा लिया इसने। तू के मरण दे बाबू चैन तै? तू वो आदमी है जो ना तो चैन तै मरण दे ना जीण दे। जिद्दे ले आई ना तड़पा तड़पा के मारेगा। हाँ, मन्नै तो गाम खाली कर दिया तड़पा तड़पा के। अरे माँ बाप अगर औलाद तै कह सै तो उसका भले खातर कह है। रहण दे बाबू, कहण में अर दादागिरी दिखाण में, बड़का कोसण में फर्क होया करे। तम तो जल्लाद हो रहे हो, बाबू दुनिया के हैं, दुनिया समझावे, दुनिया बुझावे, तै ढल ना। हाँ। ठीक सै। बाबू, किमे दया धर्म नाम की भी चीज होया करे। जमा ए दया ना आंदी तमने तो। सारे घर ने मार के छोड़ देंगे जमा। सबने मुंह में घालो हो। देख ली। बस चुप, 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 चुप। इस तै न्यारा तो किमे आंदा ए कोनी। किमे कह दिया तो बोले चुप है, बोलना नहीं है, यो नहीं करना है। सांस भी लेवा ना तो नू बूझना पड़े, बाबू सांस ले लिया कि नहीं ले लिया। और अच्छा रे, इतने घोट रखे हो मन्नै सब। बाबू! चलो। मजबूर कर दिया बाबू, थारे ऊपर हाथ ठाणा पड़्या आज मन्नै। छोड़ दो, छोड़ दो, पड़न दो, अणबरगा ना होणा। अणबरगा ए हो जांगा, अड़े रही गया तो। स्याणी मत कहूँ ही पीछे तो 40 झुंड मत है। कोनी जीण दे आड़े। अभी लोग हमने कोसेंगे, इनने कोई ना कहे, इनकी किसे ने कोना दिखती। इनने कौन कहा था? चल। चाल, एक काम कर ले, अपना बैग पैक कर, आड़े रहना है कोनी। छुड़ा ले हाथ, मत ना आग में घी गेरे, पड़न दे। क्यों पड़न दे? मेरा बस की कोनी रह रही बे। ठीक है, इसी माँ इसी आई यो, वो छोटे वाले जिंगर का किमे बस की सै कोनी। मैं लिकड़ूं आड़े तै। सुसरे कटो मरो मेरी ओड़ तै, भाड़ में जाओ, किमे करो। चल तू बैग पैक। सुन ले, बैठ के सोचांगे फिर। सोच लिया बैठ के ना, जो कही है ना उतना ही कर, चल। अर वे दिन भूल गए, जिस दिन बाप आंगली पकड़ के चलना सिखावे, बोलना सिखावे, पढ़ना लिखना सिखावे, काम धंधा करना सिखावे, जिंदगी में कामयाब कर दे। वो बाप अगर ऊंचा बोल दे है तो बालकां का जीना हराम हो जा। के या ही सोच रहेगी बालकां की। अरे एक बाप अपनी सारी जिंदगी की कमाई अपने बालकां ऊपर हंसता हंसता खर्च कर दे, अपने एक भी शौक नहीं पूरे कर पांदा। अर वा ए औलाद बाप पै हाथ ठा दे। अर के कहे बालक, काम जरूरी कोन्या, किसे की जान जांदी हो तो वा बचाओ। अरे बाप तै भी पूछो कोई सिर पुचकार के, कोई इसका सिर अपना गोद्या में धर के उससे भी पूछो, अक तेरे के दर्द सै? जाणू हूँ, काम तै ज्यादा किसी की जान बचाणी जरूरी। मैं भी खूब लोगां के भले करया करता, छोटा छोटा काम करया करता, बहुत अच्छा लाग्या करता लोगां नै। लेकिन जिस दिन मेरा बाप मरण लग गया, मैं उस हर एक आदमी धोरै पाँ भी पकड़ लिए, गिड़गिड़ा, बचा लो, बचा लो। कोई मेरे काम नहीं आया। ये बालक नू कहे, भला करो दूसरे का। अर आज तो हद होगी। माँ के पेट तै जन्म ले, उसने भी कोसे अक हमने तो माँ तेरे पेट तै जन्म गलत लिया। इसतै अच्छी ना पैदा होंदे तो ठीक, के इसी दिन खातर माँ बाप औलाद ने पैदा करे। वाह बेटा, वाह। यह जमाने की रीत रहेगी। कित पैसा, इन कागज के टुकड़े खातर सब किमे, सारे रिश्ते, नाते, सब कुछ छूट गए। कित रह गए? सुनो के? आया। चल। एक के डोल रे करण लाग रहा बुढ़ला भी। बाबू, एक बात कहूँ, हाथ जुड़वा ले। हूँ तो तेरे पै मांगण का कोई फायदा कोनी किमे। बस तेरी या शकल ना दिखाइए दुबारी, आ ना जाइए उड़ै। ए, मुंह में जुबान भी हो तो। हूँ तो इसा नू उछल उछल पड़ेगा। हाँ, चुप, ये, वो। इधर कुकर बैठा है, सुन्ना होया। गलती में है, गलती आला माणस नू सुन्ना बैठा करे। पड़न दो ना फिर, तम भी क्यों भर के, चालो अपना चालना है तो। चालना तो सही है, एक बार कान्ना तो काट के जाऊं, कदे तड़कन फेर सिद्ध है। हमें कित जाण लाग, तो बता दो। सुना के? जावां इस घर ना छोड़ के ना। बाबू। गुल्लू! क्या हो गया? बाबू। क्या हो गया? जो हो गया ना, सही हो गया। यो काम जब पहले हो जाए ना, तो बहुत बढ़िया हो। यो हाथ मन्ने पहले क्यां कोनी ठाया, कम तै कम इस घर में सुख का सांस तो ले ले रे। गुल्लू, मत बोल उल्टा। पड़गी तेरा शांति, खा गया होगा बाप ने। मैं जान तै मार दूंगा इस तै ना। मैं जान तै तन्ने मार दूंगा। एक गया कौन सा एक तैयार हो रहा पहले। मेरे तो समझ में आगी, तेरे ना आई समझ में। ठीक है, जिस दिन तेरे समझ में आगी ना, उस दिन तू भी रोगा। क्यों रे? मेरा भी तरला रोण लग रहा है फिलहाल। मन्ने सुनी ही बाबू की बात है। आखिरी लफ्ज बाबू के बेरा के थे? के लफ्ज पावर बाबू के? वो क्या क्या पै पै करता पावर है। अपनी गंदी जुबान तै बाबू का नाम ना लेवे। तन्ने बेरा भी है कितने दिहाड़े भुगत के आप ही पाले हाँ। जो तू आज धोले पहर रहा है ना, सब इसकी बदौलत है। अपनी औलाद खातर तो हर एक माँ बाप करा है, इन्हें के न्यारा करया था। भाई, जो सख्ताई करया करता ना। करया था इसने न्यारा, बहुत कुछ न्यारा करया था। मेरे ती नाट्या करता, अरे पागल रांड, इनकी मेर ना लेवा। मन्ने सारी बातां का बेरा था, फिर भी मैं न्यू कहा करती, कोई बात ना, मेरे बालक सै, इन्हें मन्ना उल्टा सुल्टा बोल्या कर। यो आदमी ऐसा था, जब ये माँ बाप मरे, जब एकला रह गया था, थारे की तरिया बहुत भलाई करी थी इसने भी। उस टाइम पे इसकी माँ ने ले जाने कोई भी ना पाया था, भरया बैठा था। कल मेरे बालक न रल जा, तुमने बात बात पर नाट्या करता, कदे मेरे बालक दुखी ना हो जा, कदे किसी के बहकाए में ना आ जा। अरे मन्ने सारी बातां कर, और मन्ने बेरा क्यों दुखाया था, मैं क्यों मरण गई थी? एक लुगाई अपने मर्द की कोई भी बात सहन कर सके है, पर गुल्लू, उसका भीतरला उस दिन पाट्या करे जिस दिन उसके बालक उस पै आंगली ठाण लाग जा। और यो एक कारण था, अक मैं मरण चली गई। अर इसने बेरा क्यों बचाई? ये मन्ने मारण दे है। मैं तो सारी हाण इसने धमकाया है तो करती, फिर भी ये मन्ने बचा के ले आया। अक मेरे बालका पर तो माँ का साया उठ जागा, रात को इसके बारे में इतना गलत बोला। हाँ, मन्ने बेरा था सारी बातां का, मन्ने न्यू ना बताई। मगर मेरे बालक सुधरे तो सुधरे। चूट चूट खा जाएगी या दुनिया तुमने। बिना बाप, एक बाप के 100 बाप खड़े हो जाएंगे थारे आगे, तुमने कोई बचाणिया ना पावे। अरे इसकी बात छो में होया करती, मेरे का दिल बहुत रोया करता, मैंने एकला रोता देख्या है यो। अरे इसका बाप मरया ना, जब कोई कोनी आया। अरे भी देख, मरे मरे भी आंख्यां में पानी आ रहा है, औलाद खातर तड़प के मर गया। अरे माँ बाप कदे भी अपने बालक के बारे में गलत कोनी सोचे रे, मत ना दुखी करया करो उनने। वो जितना कहेंगे थारी भलाई खातर कहेंगे, उनके तम दुश्मन कोन्या बेटा। बस माँ, मैं तो वो निर्भाग बेटा हूँ जो अपने बाप की मौत का कारण बण्या। मन्ने जीण का कोई हक कोनी माँ। इब उसकी सेना में रहना। मरूं तो इब मैं गा। गुल्लू, अरे तेरे मरया तै आत्मा ने शांति ना मिले। इसकी अर्थी ने कंधा दे, इसने आग दे। बाप बेटे ने जब भाई माफ कर दिया कर। बाप बेटे का रिश्ता बहुत पाक पवित्र हो है। संभाल माँ अपने आप ने तू। इस लायक के ना बचा माँ, अपना बाप की अर्थी ने कंधा देऊं।